हाँ जी। भाई, इसमें मेरी कोई गलती ना सै, यू सारा काम सत्यवान का करया होड़ सै। हाँ, हाँ, तू चिंता ना करै, उसनै तै मैं अपने आप देख ल्यूँगा। ठीक है जी। के होया जी? आप किसनै देखण की कहो सो? धन्नो, यू धारे का फोन आ रह्या था our new कह था, तेरे घर में पंचायत अफसर छापा मारण ताहीं आण लाग रह्या सै। म्हारे घरां छापा? किस बात का? हमनै इसा के कर दिया? अरे परसूं तै वा शमशान आली दीवार पड़गी, अर काल तो है ना स्कूल के तीन चार कमरे ढह पड़े, अर गाळां की ना पूछै, कती न्यू खड्डे हो रहे सै, अर रोड़ा खिंड तांडण लाग रह्या, इस मारी छापा मारण आवै सै। फिर इसमें आपकी के गलती सै? यो सारा काम तो सत्यवान नै करवाया था। डीडीपीओ छापा मारण ताहीं म्हारे घर आण लाग रह्या सै। आवाज तो आई। सरपंच साहब, गेट खोलो। अरे शेरा सरपंच, मखा घरां सै के? नमस्कार जी, सरपंच साहब है घरां? हाँ जी, है। राम राम जी सरपंच साहब। हाँ जी, राम राम साहब, राम राम। आओ जी, आओ। क्यूकर आणे होए जी, मैं तो ऑफिस में आ जाता। सरपंच साहब, बात तो आपकी ठीक है बिल्कुल, लेकिन हम तो पहले भी कहा करते आप तै कि सरपंच साहब, म्हारा भी कुछ ख्याल करणा, लेकिन आपने म्हारे बारे में कुछ ख्याल रख्या ही नहीं। गांव की तरफ से पूरी शिकायत आई हुई आपकी। आपने गली बनवाई होंगी, और भी स्कूल आपने बनवाया, स्कूल की छत पड़गी। और मैं और तो के कहूँ सरपंच साहब, मन्नै शर्म भी आवै है। न्यू कह गाम की 20-30 घरां की लैटरिन भी खा गए आप। इब इसतै दुख की बात और के होगी सरपंच साहब? थोड़ा बहुत तो माखी माच्छर कुछ तो देखणा चाहिए था आपने। जो माल मिले सारा हजम कर गए। कुछ तो ख्याल करणा चाहिए था म्हारा भी आपने। साहब, 2 मिनट आप बैठो, बैठ के बात करते हैं। काम की बात कर भाई, इतना टाइम ना हमारे धोरै। सरपंच साहब बिल्कुल सही कह रहे हैं, हमारे पास शिकायत आई ऊपर से, आप काम की बात करो, बैठने का समय नहीं हमारे पास जी। देख, मेरी बात सुनो जी, जे मेरे अंदर किसी प्रकार की धांधली पा जा ना, तो मैं पूरे गांव का और आपका गुनाहगार। यू तो मन्नै सारा टेंडर उस सत्यवान तै दे रख्या था, वो बणा रख्या था गांव का ठेकेदार, हैं, और उसने के करी, के ना करी। सरपंच साहब, जब जेल में चाकी पीसनी पड़ेगी, सत्यवान कोन्या पीसै, क्योंकि गांव के सरपंच आप सो, जिम्मेवारी आप लोगों की बनती है। के करूं बीडीओ साहब? साहब, मेरी बात सुनो, 4 साल तै हो गए मन्नै काम करते नै, आज तक एक पीसे की उक चूक ना पाई, कोई मन्नै धांधली नहीं करी। अर इब के उस सत्यवान कमीने तै दिया था यो टेंडर गाम का। भाई साहब, ऐसा है, प्रधान जी, हमने आप तै बहुत ऑफर दिए, आपका नाम भी सुना है गांव में, अच्छा नाम है, अच्छा काम कर रहे हो, लेकिन मेरी मजबूरी है, हमने ड्यूटी करनी पड़ रही है। और आपके घर की सुनी है, एक दूसरा घर और है आपका, उसकी हमने तलाशी करवाई, अभी दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। ड्यूटी तो करनी पड़ेगी जी हमने। नहीं जी, आपकी बात जायज है, देखो सरकार का काम सै। नहीं नहीं सरपंच साहब, ये है क्या? ये कहाँ से आए? सर, मेरी बात सुनो, ये पैसे हमारे नहीं हैं, नहीं हैं। तो सरपंच साहब जी, ये आपके घेर से ही बरामद हुए हैं। सर, हमनै ना बेरा यो कित तै मिले हैं और कित तै ना, और ना हमनै न्यू बेरा म्हारे घेर में कौण धर के आया था। मैडम जी, ये पैसे आपके नहीं हैं? हाँ जी। म्हारे पैसे नहीं हैं जी। ना मेरे हैं यार, तो है किसके? या साजिश तो देखे वो ए रच सकै सै, वो सत्यवान। यो सारे काम सत्यवान के पाओगे। सत्यवान कौन है? सर, जिसे मैंने ठेकेदार बना रख्या था, जिसको मैं सारे गांव का टेंडर देता था। हाँ जी सरपंच साहब, अगर ये आपके नहीं हैं पैसे, तो मुझे एक बात बताएं, अननोन बंदा आपके घर पे इतनी मोटी रकम कैसे रखेगा? मेरी सुनो साहब, देखे स्याणा आदमी न्यू कहा करै, जुकर लुगाई का झाड़ झाड़ बैरी होया करै ना, न्यू ए एक शरीफ सरपंच का गांव में झाड़ झाड़ बैरी होया करै। आप मेरी बात का यकीन करो, हैं? मैं तो उस सत्यवान पै तरस खा के मन्नै उसतै टेंडर दे दिया था और उसने मेरी गेली यू करया। सरपंच साहब, मैं यकीन कर लूंगा, पर मुझे तो सबूत भी तो दोगे ना कुछ ना कुछ यकीन करने के लिए। कानून तो सबूत मांगेगा मेरे से, मैं क्या दूंगा वहां जाके? भाई सरपंच साहब, आपको अब 2 दिन की मोहलत दी जाती है। आप अपनी सफाई पेश कर सकेंगे, आप अपना स्पष्ट रूप से केस लड़ सकेंगे, अपनी पैरवी कर सके हैं वहां जाके। 2 दिन का समय है, अगर 2 दिन के बाद भी नहीं आते आप, तो आपके खिलाफ एफआईआर दर्ज होगी, कोर्ट केस लड़ेगा। ठीक है साहब। थाने में तो आना ही पड़ेगा। हाँ, थाने में जब एफआईआर दर्ज हो रही है, तो थाने में भी जरूर जाऊंगा जी, करांगे बात। ठीक है जी, टाइम से पहुंच जाना। ये मैं अपनी कस्टडी में ले जाता हूँ प्रूफ के लिए। ठीक है जी। ठीक है। गोलू के पापा, काल परसों पे बात आ ली है अर आज चाल इब थाणे में। तू इतनी ज्यादा माइंड पे मतना लेवै, जब हमने गलत काम करया ही नी, तै डर किस बात का? अर तू कह सै ना थाणे में, परसों के, इब्बे ले। आज चालना सै तो आज चाल, उस काम तै भी निमट ल्यांगे। चाल। क्यों लोगां की सीध म्ह आवां हम? पूरे गांव में थू थू हो ली म्हारी, चाल इब चालांगे। ओहो, चाल, मैं देखूंगा के बात सै। साहब, साहब, साहब। अरे के बात साहब, गले में अटक गया, आगे ही बोल ले। पंचायत अफसर का सरपंच के घर पे छापा पड़ लिया है। फिर काम बंध गया होगा उसका। पक्का साहब, कती नू गया वो तै। उसकी सरपंची की तो लांगड़ घसर दी हांडे कती नू गाळां में तै। अरे वाह, शाबाश। इब अपणी मूछ बणा ल्यो, कड़े का साहब सै, तेरे मूछ तै सै ही कोनी। अरे जाम जाएगी, जब सरपंच बनूंगा जब। बनवारी अर गिरधारी, सुनो ध्यान तै। मन्नै इसा चक्रव्यूह रच राखा है, इसा चक्रव्यूह रच राखा है, साबत जिंदगी नहीं जब लिकड़्या करता वो। अच्छा साहब, आपने इसा काम रच दिया। फिर तो उसकी सरपंची गई, अर इब तो इस गांव के नए सरपंच हो गए आप। सरपंच साहब की जय। जय। सरपंच साहब की जय। सरपंच साहब की जय। सरपंच साहब की जय। सरपंच साहब की जय। अरे बावळ्यो, यो सारा कांड उसे काम खातर तो रच्या था। ये घपले, ये धोखेबाजी न्यूए तो करी थी। करी हमने, भरेगा सरपंच। अर उसकी सरपंची जाते गाम का नया सरपंच हो गया सत्यवान। सरपंच साहब की जय हो, सरपंच साहब की जय हो। ढेड के बीजो, एक शरीफ आदमी गैल इतना बड़ा धोखा। इब मैं बताऊंगी थामने, मेरे भी राशन कार्ड के 2000 रुपये मांग लिए थे इनने। सरपंच साहब की जय, सरपंच साहब की जय। अरे बात भतेरी होली बावली बुच्चो, चालो बोतल बातल खोल के जश्न की तैयारी करो, चलो। चले। सुन रे, बोतल आज मेरी मर्जी तै आवेगी। सलाद मैं ल्याऊंगा अर बढ़िया आला राशन चलेगा। यू कसाई कद कद फंसा, तावळा आजा। चाल, चाल। यू षड्यंत्र रच्या म्हारी गेल, इसमें आप न्यू बता दो, म्हारी के गलती थी? अच्छा, या बात थी। बड़ी माड़ी बणी भाई। ल्यो जी एसएचओ साहब, ये जमानत के कागजात मेरे क्लाइंट के, आप कागज चेक करो और इनको रिहा करो जी। ठीक है जी, आप जा सकते हो, लेकिन जब बुलावें तो आना पड़ेगा जी। ठीक सै जी, आ जांगे जी, हम कद मना कर रहे सैं। ल्यो जी, साइन करो। जाएं सर? जाओ जी। अच्छा जी, आओ जी। सत्यवान, इब तेल देख अर तेल की धार देख। जै मन्नै तेरी चिता नहीं जलाई नी, तै मेरा नाम भी शेरा सरपंच नहीं। जमा कसूते आदमी थे। बिल्कुल साहब। गोलू के पापा, घणी चिंता ना करै, ले पाणी पी ले। अरे धन्नो, थाणे तै तो हम बाहर आ लिए, पर लोगां नै म्हारे प्रति विश्वास तो ना रहा। हम तै किते मुंह दिखाण जोगे भी ना रहे। ठीक कह सै गोलू के पापा, मन्नै भी योए चिंता खाए जा सै के ईब हम साबित क्यूकर करेंगे के यो सारा काम सत्यवान नै करा सै। धन्नो, देखिए, चिंता तो मन्नै भी इसे बात की सै, पर वो अपणे आप कबूल थोड़ा करेगा अक यू कांड मेरा करया होड़ सै। ईब तो यो गाम भी म्हारी बातां पे भरोसा ना करै। ओ चाल भी तै इसे बात पे खेल गया अक यू सारा काम सरपंच ए करै सै, अर मैं उसकी बातां पे खामखा हुंकारे भरता रहा। जब आपनै भी के बेरा था अक वो चाल खेलण लाग रह्या सै। या बात स्याणी आज मन्नै देखी अक किसे पे आंख मीच के विश्वास नहीं करणा चाहिए। चोखा जी, थम याड़ै पागे, ना तै मैं थामनै घेर में देखण जा थी। ले बेबे, बैठ जा। आए बोडिया, तू हमनै क्यूं देखण जा थी? इसा तेरा के खू गया? अर क्यूं ढूंढती हांडै सै हमनै? ए बेबे, और तन्नै के काम था? तू भी जरूर ताने मारण आई होगी। ना जीजी, मैं तो बर्फी खाण आ रही थी। अर जा ताऊ जी, बर्फी का डब्बा लिया। देख ले, देख ले धन्नो, आगी जळे पे नमक छिड़कणे, हैं? अरे पड़ोसियां नै भी म्हारी सुहाण ना सै। देख्या, मैं कहूँ थी नै, या म्हारै ताने मारण आई सै। अर बेबे, उठ के याड़ै तै चालती बण, ना तो तेरे चुंडे नै पाड़ के हाथ में दे दूंगी। धन्नो, लोगां नै तै शर्म नी आ री थी ताने मारण में। अर देख, देख इस बोडिया की शर्म कित भाज री सै, हैं? इसका भी देख किस ढाळ पां उठ्या, डूब के मर जा। ताऊ, तेरी खातर इसी चीज ल्याई हूँ, तू एक डब्बा नी, भंडारे करता हांडेगा। बोडिया, तू इसी के चीज ल्याई जो मैं भंडारे करता हांडूंगा? ताऊ, या चीज बताण की नी, दिखाण की है। अर ले देख। इसा चक्रव्यूह रच राख्या है, साबत जिंदगी जब लिकड़्या करता वो। फिर तो उसकी सरपंची गई, अर इब तो इस गाम के नए सरपंच हो गए। बोडिया, आज हमनै बेरा लाग लिया अक तू म्हारी बुराई में नी, भलाई में सै। अर तन्नै तो हम मरते होड़ बचा लिए, अर तेरा यो स्यान हम जिंदगी भर नी भूलांगे। बेबे, तन्नै म्हारे तै दोनुआं तै आज नई जिंदगी देई सै। जीजी, जिंदगी तो ऊपर आले के हाथ में है, अर मेरा तो फर्ज बणै था के मैं थामनै बता दूं। बोडिया, इब तू तेल देख अर तेल की धार देख। तन्नै म्हारे तै बता दी, अर इस राज नै छुपाए राखिए, इतने सबूत कट्ठे ना हो जा। अर सुणो जी, आप जल्दी सी फोन मिला लो, कदे वा लिकड़ जा। बात तो तू ठीक कह सै धन्नो, ले मिला जल्दी जल्दी फोन। साहब कह सैं। हेलो साहब, देखे मेरे धोरै सबूत सै, कोई गलत कदम ना ठा दियो। हाँ, सबूत के साथ पेश होऊंगा पंचायत में। ठीक सै साहब, आड़े सै, चलो। साहब, इसनै भी संभाल ले, पेठे की ढाळां फूलती आण लाग री सै। तू फालतू ना बोल, बहन के टके। मजाकां नै छोड़, तू काम की बातां पे ध्यान दिया कर। जीजा, तू इसनै छोड़, देख सरपंच कितना भोळा भाळा दिख्या करता और नीचे नीचे कितना बड़ा कांड कर गया। रौनक, आदमी आड़े तो मार खा है, ऊपर तै तो कुछ और दिखै है, भीतर तै पावै कुछ और है। साहब, ये लो अदरक वाली गर्मा गर्म चाय। अरे तो साहब, आप सरपंच बनने की तैयारी करो। अरे मेरी है। मेरी सै। मेरी सै। ले तू पी ले। साहब, इबकै आपनै सरपंच बनण तै कोई नहीं रोक सकता, अर आप सरपंच कती पक्के। मैं आ लिया तेरी माँ का लोग, मैं रोकूंगा तन्नै सरपंच बनण तै। भाई शेरा तू, अरे ये कौन है? ये हैं बराती, ईब तन्नै गेला लेके जावेंगे। हाँ जी, सत्यवान जी आप हैं? हाँ जी। मैं हूँ पंचायत ऑफिसर और आपकी जांच करने के लिए आ रहे हैं। अरे मन्नै इसा के करया भाई, यो सारा कांड तो इस सरपंच का करया हो रहा है। ये दोनों जिस तरह जेल में जा रहे, वो सारा कांड आपने करया है। थारे धोरै के सबूत सै? सबूत के? सबूत मेरे फोन में मेरे धोरै है। दिखा, के सबूत है इसा तेरे धोरै? सबूत मेरे फोन में सै, थारे मुंह तै कह्या होड़ा। देखो सरपंच जी। करया सब कुछ आपने, अर भुगतैगा शेरा सरपंच। अरे बणेगा अपणे आळा साहब सरपंच। मन्नै दिखा। अरे डट जा, माड़ी शांति राख, तन्नै भी दिखा दूंगा। ल्यो जी देखो। बिल्कुल ठीक बात है जी। ये देख, तीनों किस ढाल जश्न मना रहे सैं। जीजा, तू यो काम करे? मन्नै तेरे से या तो उम्मीद ना थी। तन्नै तो मेरा सर कति शर्म से नीचा कर दिया। रौनक, मैं सारे काम तेरे खातर तो करूँ था, तेरे सिवा मेरा कौन सै? जीजा, मन्नै ना चाहिए तेरी काली कमाई, मैं तो थोड़े में खुश थी। अरे ओ घटिया, तन्नै मेरे लिए इतना बड़ा षड्यंत्र रचा, तन्नै तै किते कुएं जोहड़ में डूब के मरना चाहिए। अरे मेरी बात सुन ले ध्यान तै, बेईमानी की कमाई कदे नहीं फाब्या करती। आदमी नै सदा ईमानदारी अर मेहनत तै काम करना चाहिए, समझ गया? भाई, मन्नै माफ कर दो, मन्नै अपना जुर्म कबूल है, अर जो सजा दोगे ना, भुगतण नै तैयार हूँ, पर मन्नै माफ कर दो भाई। अर हम तो सबनै यो ही सलाह देवें हैं, गलत काम नै छोड़ के इंसान नै हमेशा सही रास्ता अपनाणा चाहिए, क्योंकि गलत कर्मां का नतीजा गलत ही होया करै। बात तै तू ठीक कह सै धन्नो, पर समाज में इसे इसे कीड़े, वे तो शरीफ आदमी नै आगे नहीं आण देते। तो भाई, म्हारी तै सब तै हाथ जोड़ के प्रार्थना सै, देखे ईमानदारी सब तै बढ़िया बात सै। जो भी काम करो, ईमानदारी तै, मेहनत तै अर सच्चाई के साथ करो, सदा आपकी जीत रहेगी। जय हरियाणा, जय हरियाणवी। अर म्हारे इस चैनल नै सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो और शेर का कत्ती डुंडा ठा दियो। अर कमेंट करके जरूर बताइयो किसका सबतै बढ़िया सीन लाग्या।